लेकिन आज इस सत्संग में आ ही कुछ जाने सीखे लागिन, तो एक दुई बात मैं कहूँ जौन तो मैं सीख हूँ, जाइन हूँ और ओके सीखे के भी कोशिश करत हूँ। ई शरीर के माध्यम से ही हमरे इठिन सब कुछ करत ही और सबकर हमर शरीर है। लेकिन ये शरीर का है के ये शरीर एक तो बहुत कीमती चीज हमरे के भगवान दे दे हैं कि मानव शरीर। और यही मानव शरीर के माध्यम से ही हमरे सब कुछ करे परब। इठिन सब कुछ छिपल है, इके हमरे के खोजे जरूरी है। जैसा इस शरीर के तप के माध्यम से हमें इके रोग मुक्त रखे के बाद, रोग सबसे दुखी चीज है के जितना भी धन वैभव रही, लेकिन हमर ठिन अगर रोग रही तो हमरे के दुखी करी। रोग मुक्त, नशा मुक्त ई हमर शरीर में होए के चाहिए और ई हमर अभ्यास से ही होई। नशा कहले ई जौन बाहरी नशा हमें देखो थी आदमी मन, ऊ एक ठो नशा है कि ऊ बाहर से दिसत है। जैसा हमर शरीर में कुछ दाग लागी तो ऊ बाहर से ही दिसी, ऊ बहुत मोटा दाग है कि ओहे लेखे हमर भीतरे, सबकर भीतरे बहुत चीज के नशा है। जैसा अलस के नशा है, हमें ई अलस अगर हमर भीतरे रही तो हमें कोनो काम के करे नहीं पारब और ऊ काम के हमें हासिल करे नहीं पारब। क्रोध है, काम है। जैसन हमर भीतरे अगर क्रोध ठू बढ़ जाए तब भी हमर अच्छा अच्छा काम बिगड़ जाए और क्रोध के भी हमरे के कंट्रोल करे का है। और जैसन ई तो रोग के लगन तप करे के पड़ेल। जैसन आहार खान पान से भी हमरे के रोग होल, ओकर लगन भी ध्यान दे का है। और ज्ञान के तप का है कि ज्ञान हमर सबकर ठिना है। ज्ञान के तप एहे है कि हमर जन भगवान दे है आँख, कान, नाक, मुंह, इंद्रियां, जन पांच इंद्रियां, इके हमरे के चिन्हे का है, जाने का है और ई हमर ऊपरे का लेखे राज करत है, ई चीज के हमरे के जाने का है। ई आँख दे है भगवान, आँख के हमरे दूषित चीज के देखत ही, दूषित चीज के देखे के नखे, ओके सोचे के नखे और तब जाके हमर आँख से हमें फायदा ले। हर जगह देवी देवता और विराजमान है, वो चीज के हमरे के चिन्हे का है। जैसन मनुष्य शरीर एके भगवान के स्वरूप भी कहल जाए। का लेखे हमर भीतरे सब देवा देवी विराजमान है। हमर भीतरे पवन देव 24 घंटा अहरनिश हमरे के जीवित राखत हैं। गंगा माता हमर भीतरे 24 घंटा रहत हैं। अग्नि देवता हमर शरीर के गरम रखत हैं। जे भी हमें खात ही, सब चीज के गलात हैं, तो सब देवी देवता के कृपा से ही हमें आज जीवित ही और चालत ही भी और वह मनो कृपा से ही हमरे के आज अनाज भी मिलत है। ये फूल फल सब कुछ उन्हीं मन के कृपा से मिलत है। ओहे लागिन डेली सुबह शाम हमरे के उनकर चरण में झुके का है और माता पिता और बड़ के भी चरण में झुके का है। जैसन इठिन एक ठो छोट छुआ के कितना मेहनत से ओके। लालन पालन करके 20 साल, 25 साल ओके सिखाए के पड़ेल और बढ़वाए के पड़ेल। और पशु पक्षी मन 2-4 दिन में ही उ मन चाले बुले लागेन, लेकिन मनुष्य ओके बहुत दिन जतन करेन। ओहे लागिन हमर बड़ बड़ जितना भी बड़ भाई, बड़ बहन, माता पिता, सबके सम्मान देख चाही, देख हमरे के जरूरी है। और मन के तप, हमें तप कहले मेहनत। मेहनत हमें करिल केवल धन अर्जन करे। अरे, धन हमर भीतरे भी है। इके हमें भौतिक संपत्ति के काहेन। ई भौतिक संपत्ति बाहरे कमाए लागिन सब कुछ हमर शरीर में उ गुण ठू हमर आहे। उ चीज के हमरे के चिन्हे का है, तब जाके हमें बाहरिया संपत्ति के भी अर्जन करे के पारब, नहीं तो नहीं पारब। हमर भीतरे जन गुण दे है भगवान, उ चीज के हमरे के सब खान जाने का है। और ई हमर जन इंद्रिया है, ई मन से छुटकारा पावे का है, तब जाके हमें आगे बढ़े के पारब। और जैसन सब कुछ हमर डेली के दो ठो चीज है, एक ठो परिस्थिति और एक ठो मन के स्थिति। हमर परिस्थिति दुख है, सुख है, कुछ भी झंझट झमेला पूरा है, लेकिन मन के स्थिति के गिरे के नहीं देख चाहिए। काले आज हमरे दुखी आई, चाहे कुछ कमी है, ई चीज तो नहीं रही सब दिन और ई शरीर तो भी नहीं रही सब दिन, तो हमें काले दुखी रह? हमेशा मन के खुशी राखे हमर जरूरी है। दुख आहे आज, लेकिन एक दिन चल जाए। वह लागिन इके दुखी है नखे। और जौन चीज तो हमर होई, उ चीज के तो हमें बदले नहीं पारब। उ हो, ओके हमें स्वीकार करब। उ भगवान ही हमरे के अगर दे है तो ओके स्वीकार करब। ओकर में दुखी है नखे, कुछ भी चीज में कमी होले। और हमर जीवन में आहार के बहुत बड़ खेल है। आहार लेके ही हमर सब कुछ होते। ई अलस बढ़त है, बीमारी बढ़त है। आहार हमरे के जान के करे का है। ई आहार बारे हम मैं जब सुनलो कि ई जीव जंतु, मुर्गी, छेगरी, ई सब के नहीं खाए के चाही। हमें भी आगे सब कुछ खात रही, लेकिन गुरु जी कहला, ई मैं टीवी माध्यम से, मोबाइल माध्यम से सुनलो कि हमरे जैसन एक ठो बीज के बुनो थी, उठिन सौ सौ, हजार हजार फर फरत है। जैसन ई आंबा गाछ, एक ठो आठू में कितना आंबा फरत है हर साल, उकर 100 साल तक फरी। ओहे लेखे हमरे अगर एक ठो जीव के मारत ही तो उठो हमर हजार गुना हमरे के मिली। उतना धाम हमरे के ओहे माध्यम से प्रायश्चित करे के पड़ी, ओहे जन्म होय के मरे के पड़ी। वैसन ओकर नीति नियम है एठिन। जैसन ई संसार में बनाले है, केखन दुख देव तो दुख मिली, सुख देव तो सुख मिली। ई संसार में बनाले है। ओहे लगिन आहार के सब खान जान के करे का है। ई भी बहुत बड़ एक ठो माने नशा टाइप के चीज है के आदमी छोटे छोटे चीज लागिन उ मनक जीवन के बर्बाद कर देते हैं। लेकिन ई 2 इंची के जीभ, ई कितना देरी हमरे के स्वाद लागेल? जब तक हमर जीभ में रही, ओहे उतने भीतरे। सवाद लागी। उकर पाछे और कुछ नहीं। उकर लागिन आदमी कितना परेशान होए लागिन। एक ज्ञान से ही जाने का है, समझे का है। और हमरे के कुछ भी खाए के पेट भरे का है। बहुत सुंदर सुंदर चीज है संसार में। केकरो जान मारे के नहीं, सबकर परिवार है। ये चीज के हमरे के जाने का है। सबकर परिवार है संसार में। जितना भी जीव जंतु हैं और सब संसार के उपकार करत हैं। एक ठो गाछ कितना उपकार करत है, उतना तो हमें मनुष्य के कार्य नहीं पारत है। उ जब से उ आहे, तब से उ फल फूल देथे, ऑक्सीजन देथे। ओकर पाछे मोर गेले भी ओके हमें केहू जलावन करत ही, केहू के घर बनाती, बहुत काम देथे। लेकिन हमर शरीर मोर गेले एको पैसा के काम नहीं दे, ई चल जाई। ओहे लागिन जीते जी हमर आहार विचार के बहुत ऊंचा रखे के चाही। तब जाके हमें ऊंचा काम करे के पड़ब, अच्छा काम करे के पड़ब। विचार और मन ई हमर एक बहुत बड़ शक्ति है के मन के हमें अच्छा काम में लगावे नहीं करेल खाने अच्छा नहीं हल, खराब काम में लगाएल, ओहे लागिन मन में खराब भावना आवेल। अच्छा काम में सब खान मन के लगा। और वाणी जन भगवान दे है, ई भी बहुत बड़ शक्ति है के हमर हाथ गोड़ कोनो नहीं चाली, लेकिन है वाणी से भी हमें बहुत कुछ करे के पारब। अच्छा वाणी कहा तो सब हमरे के चिन्हबाई, जानबाई, मानबाई। और यह वाणी के माध्यम से भी हमें केको दुख दे देती तो वो हमर पाप हो जाते। ऐसा भगवान ही मानव शरीर दे हैं, ये बहुत रहस्यमय है। और मैं बेसी के नहीं कहूँ और इतने के मोर वाणी के विराम देत हूँ। हमेशा ध्यान देवा। बहुत आदमी के घरे नशा पानी से आदत में डूब जा है। लेकिन इठिन जितना भी हमर माय बहन है, उमनक हाथ में बहुत कुछ है। जैसा उमनक संतान के अगर तोहरे अच्छा कर देला तो अच्छा बन जाई। हमर घर लाली भी बहुत नशा पानी रहे, लेकिन जब हमरा हाथ में आ गेला, हमें सब बदल दिली और सब खुशहाल हो गेला। ओहे लेखे मैं सबके आशीर्वाद करत हो, सब अपन छुआ पुता मन के बहुत बढ़िया शिक्षा संस्कार देवा और हमेशा खुश रहबा। यही मन भी हमर एक हिसाब से लक्ष्मी है। का आज हमें गरीब आही, दुखी आही, लाचार आही, लेकिन एक दिन उमन बढ़ जाबाई, हमरे के उस दुख से मुक्त कर देबाई। ओहे लागिन ऊ भी एक प्रकार के लक्ष्मी है का, धन है का। हमेशा उमन के ध्यान दे का है और आयत में रखे का है। जैसा तानिक बोर्ड हो गेले, हमें फ्री छोड़ दे नहीं, ओके कहियो फ्री छोड़े के नखे। एहे मनुष्य के गुण है के पशु पक्षी मन फ्री छोड़ दें, मनुष्य के फ्री छोड़े के नखे। हमेशा ओके अपन आयत में रखे का है। इतने की के मोर वाणी विराम देता हूँ। ओम शांति।